नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे बाबा, ओ बाबा। ओहो, कन्या की आवाज है। हाँ। तू क्या कर रहा है यहाँ पे? मैं? तेरी बेबे का भात भरूं हूँ। मेरी बेबे का? दिख ना रहा, धूणा ला रखा है। क्यों ला रखा है? मन्ने? भाई, धूणा लाणा, परमात्मा की भक्ति करना मेरा काम है। मेरी बात सुन। हाँ। अपना धूणा ठा। हाँ। और यहाँ से चलता बन। क्यों? क्योंकि हमारा आदेश है। तू कित की कलेक्टरनी सै? तू कौन सै? मैं? हाँ। मैं तो साधु हूँ। फिर साधु है के? मैं धूणा लाऊंगा। मेरी, हाँ, राजकुमारी चंद्रकिरण का आदेश है। क्या? कि यहाँ से धूणा उठा और जा। मतलब तू चंद्रकिरण कोन्या? नहीं। ओ तेरे की, बांदी बहुत जोर की है, चंद्रकिरण किसी होगी। एक काम करे तू। कहिए। तेरी चंद्रकिरण नै भेज नौकरां तै, हम बात नहीं करते। वो नहीं आती। क्यों? नहीं आती। उसकै खाज हो री है जो आके लगा देगी सबकै। वो बावळे, हाँ। किसी मर्द की शकल देखना पसंद नहीं करती। बावली, उसने पकड़ के ला, शकल तो मैं दिखा दूंगा उससे। वो देखेगी ही नहीं। अच्छा? हाँ। आप कहना क्या चाहते हो? मैं यही कहना चाहती हूँ कि यहाँ से अपना धूणा ठा और जा। मैं बिल्कुल नहीं जाऊंगा। क्योंकि इस धूणे से परेशानी क्या है आपको? इस धूणे से परेशानी ये है, हाँ। कि म्हारी राजकुमारी की आंखों में लगता है। बावली, इस धूणे में इसी इसी जड़ी बूटी मिला रखी है मन्ने। तेरी राजकुमारी की आंख ठीक और हो जाएंगी दोनी। अच्छा? हाँ। माने ना है तू? कती नहीं मानू। अरे मान जा। ना। आ जाएगी नहीं तो वो। आ जाएगी। तन्ने भी फेंक देगी और तेरे धूणे को भी। ना, आ जाण दे तन्ने और तेरी राजकुमारी नै, आज मिंडकी नहीं बना दी तो। अच्छा? हाँ। लेकिन तू भी मिंडका बन जाएगा फिर। ले अक्षय गंडाला, 100 रुपया पकड़ अर चली जा, मैंने भेज दे। तू चला जा, तू धूणा ठा और जा, ले। बावली, बांदी बूंदी रुपये ले ले कर जा, तू भेज दे उसने। अच्छा? हाँ। सुन ले मेरी बात। मेरी धूणे ने हटा ले रे बाबा। अच्छा। ये ते ऑर्डर राजकुमारी का। अरे पड़ा रहण दे, के ले रहा मैं म्हारा इश्क बीमारी का। पड़ा रहण दे, के ले रहा मैं म्हारा इश्क बीमारी का। अरे धूणे ने हटा ले रे बाबा, ऑर्डर राजकुमारी का। पड़ा रहण दे, के ले रहा मैं म्हारा इश्क बीमारी का। पड़ा रहण दे, के ले रहा मैं म्हारा इश्क बीमारी का। क्या बात है! एक बात बता बाबा, ये तूने म्हारे महल के सामने, हाँ, धुआं लगाया है। अच्छा। तैनू अकल नहीं है बिल्कुल भी। मैनू नहीं है। क्यों नहीं है? बावली, इन बातां में कुछ ना धरया, तू भी धूणे में धोक मार, राजकुमारी पकड़ के ल्या। मेरे को नहीं मारनी। अच्छा। हाँ। लिया। सुन ले बात। सुना। अरे महल के सामी धूणा लगा लिया, ऊत तने के अकल नहीं। महल के सामी धूणा लगा लिया, ऊत तने के अकल नहीं। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। यो धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। यूं ही मुफ्त में मरना चाहवे हो, यूं ही मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार दिए पहले दे, हाँ। पर्दा शराब में, और मैं तो मिला के पी गया। हो, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। क्या बात है? ओ बंटी, ओ बंटी। और सुन बाबा। हाँ। कि तेरा ये धूणे का धुआं है ना, हाँ। हमारी रानी को बहुत ही परेशान करता है। अच्छा। और तू, मैं तेरे से सच्ची सच्ची कह रही हूँ कि तू जा, मजाक नहीं कर रही बिल्कुल भी। बावली, मजाक तू कर, लेकिन हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। अच्छा। हमसे भिड़ने वालों के छक्के छूट जाते हैं। हाँ। और ये तो आप थे, अरे ये तो आप थे जो कुछ देर झेल गए, वरना अच्छे अच्छों के टांके टूट जाते हैं। मेरी बात सुन। ये सुखपाल उपसरपंच, सुखपाल उपसरपंच इस बात पे खुश होके 200 रुपए देते हैं। मेरी बात सुन बाबा। हाँ। कि इन औरतों के चक्कर में पड़ेगा ना, तो मारा जाएगा। क्यों? अच्छे अच्छे चले गए। बावली, उनने जाना था। तू भी चला जाएगा। मैं घणा वो कैसे बताऊं? कैसे? कि किसी को किसी की तन्हाई ने मार डाला। हाँ। कि किसी को किसी की तन्हाई ने मार डाला। हाँ। और किसी को किसी की जुदाई ने मार डाला। अच्छा। वैसे तो वो रावण भी बुरा आदमी नहीं था बाबा, उसे तो उस सिर्फ राम की लुगाई ने मार डाला। बावली। अगर तू भी हेलो। हेलो। के हम वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। अच्छा। हम वो आशिक हैं जो गुलाब को भी कमल बना देंगे। हाँ। तेरे चांद से चेहरे पे एक नई गजल बना देंगे। अच्छा। और एक बार आके देख हमारी जिंदगी के मैखाने में, तेरी कसम, इसी गांव में तेरे नाम का एक ताजमहल बनवा देंगे। तू एक ईंट ही लगवा के देख ले। हैं? एक ईंट लगवा के देख ले। ईंट ना। हाँ। मैखाने में आके देख ले। अच्छा। हाँ। सुन ले। हाँ। अरे तेरे धूणे के धुएं ने बाबा, तेरे धूणे के धुएं ने बाबा, जीना भारी कर राख्या। तेरे धूणे के धुएं ने बाबा, जीना भारी कर राख्या। जिस कारण रे, जिस कारण धूणा लाया, मन्ने स्वाद नहीं अब तक चाख्या। ओ जिस कारण धूणा लाया, मन्ने स्वाद नहीं अब तक चाख्या। ओ मन्ने लगे तू भी आशिक सै हो, मन्ने लगे तू भी आशिक उस चंद किरण महतारी का। भोरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। भोरा बन के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। ओ छुप गए सारे नजारे, ओ क्या बात हो गई। छुप गए सारे नजारे, ओ क्या बात हो गई। तूने काजल लगाया दिन की रात हो, तूने काजल लगाया दिन की रात हो गई। और सुन बाबा। हाँ। मैंने आज तू जिंदगी में पहला साधु देखा है। अच्छा। जो साधु होकर आशिकी की बात करता है। हैं? हाँ। इब देख लिया? देख लिया। ए, मेरी माँ बुला ल्या तो बन जाके। वो नहीं आने की। क्यों? नहीं आने की यूं। मैंने पकड़ पसंद नहीं करती वो। पसंद नहीं करती? बिल्कुल। बावली, बिना देखे कयां, बिना देखे पसंद कयां करेगी? तू इन्हें बुला के तो ल्या। वो देख के भी नहीं करेगी। क्यों? ऐसे ही बस। मतलब मन्ने ही जाना पड़ेगा उड़े? तू कैसे चला जाएगा? मैं? बावली, मैं अंतर्यामी बाबा हूँ, गायब होकर चला जाऊंगा। अरे। हाँ। पहले तो क्यों ना गया? पहले तो न्यू ना गया, कोई आ जा, मन्ने मेहनत करने की जरूरत नहीं। अच्छा। हाँ। तू पहला आशिक साधु सै, ना ते साधु हर गुण गाया करे। अच्छा। आशिक साधु सै, ना ते साधु हर गुण गाया करे। होए उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। होए उसका राम री बांदी, एक छुपाए रखा, 16 बनाए रखा। अच्छा। अब तक छुपाए रखा, 16 बनाए रखा। देख के तुमको मन डोला है, गॉड प्रॉमिस हम सच बोला है। ओ हमको तुमसे हो गया है प्यार, क्या करें? बोलो तो जिए, बोलो तो मर जाए। हमको तुमसे हो गया है प्यार, क्या करें? मेरी बात सुनो बाबा। 100 और ले ले अनिल यादव जी के। मतलब ये तुझे दे रहे हैं ना, तू रख और जा। बावली, दे तो मेरे तै रहे हैं, हाँ। पर मैं तेरे तै क्यों दे रहा हूँ बेरा है? क्यों? तन्ने भी दहेज में लेके चालूंगा मैं। रिश्वत दे रहा है। मेरी बात सुन बाबा, देख, ये तो मेरी राजकुमारी का आदेश था। अच्छा। जो मैंने तेरे से सुना दिया। अब तेरी मर्जी है, तू धूणा ठा या लगा या जा। धूणा तो नहीं उठे। तो तेरी मर्जी है अब। अच्छा। हाँ। मतलब तन्ने फेंक दिया अस्त्र शस्त्र? बिल्कुल। तो मेरा के तो न्यू फेंक दे कर। अच्छा। हाँ। कि दिल से दिल बड़ी मुश्किल से मिलते हैं। अच्छा। कि दिल से दिल बड़ी मुश्किल से मिलते हैं और तूफानों में साहिल बड़ी मुश्किल से मिलते हैं। कि दिल से दिल बड़ी मुश्किल से मिलते हैं और तूफानों में साहिल बड़ी मुश्किल से मिलते हैं। यूं तो मिल जाते हैं हजारों गाल गुलाबी बाबा, लेकिन गुलाबी गालों पर तिल बड़ी मुश्किल से मिलते हैं। कि गोरे गालों का एतबार नहीं। अच्छा। गोरे गालों का एतबार नहीं, काले बालों का एतबार नहीं। और? गोरे गालों का एतबार नहीं, काले बालों का एतबार नहीं। मौत का तो है एक बार भरोसा, लेकिन इन हुस्न वालों का एतबार नहीं। अच्छा। हाँ। फिर क्यों आया यहाँ पर? मैं? तेरी जवानी, तेरी जवानी बड़ी मस्त मस्त है। तेरी जवानी बड़ी मस्त मस्त है। ये फीका मौसम, काली घटाएं, सूनी पड़ी है उल्फत की राहें। प्यार करने का यही वक्त वक्त है। तेरी जवानी, ओ, तेरी जवानी बड़ी मस्त मस्त है। तेरी जवानी बड़ी मस्त मस्त है। सुन बाबा। हाँ। अरे चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे पे सुना दिया। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे पे सुना दिया। मर के उठेगा बाबा, मर मत। मर के उठेगा बाबा, जो ना उसका दीदार।